ओम श्री गणेश आय नम बोलो शंकर भगवान जय ओम नम शिवाय तो भक्तों आज आप जो वीडियो बना से आज आप वीडियो से आज सोमवार शंकर भगवान ने प्रसन्न करने एक मोटा में मोटो प्रयास ये आज वीडियो आप शंकर भगवान शिव अष्टोत्तरम एक सौ आठ नाम आना आप પાઠ કરવા થઈને શંકર ભગવાન આપણી ઉપર ખૂબ જ પ્રસન્ન થાય છે અને આપણે બધી જ મનોકામના પૂર્ણ કરશે અને સારા એવા આશીર્વાદ આપશે તો આ પાઠ તમે પૂરેપૂરો સાંભળજો જેથી કરીને ભગવાન શંકર આપણી ઉપર ખૂબ જ પ્રસન્ન થઈને સારા એવા આશીર્વાદ આપે અને આ ચેનલમાં તમે જો નવા હોય તો આ ચેનલને સબસ્ક્રાઈબ કરી દેજો જેથી કરીને આવનારી બધી જ કથા બધા જ વિડીયો તમારા સુધી પહોંચે અને બધી કથાનો લાભ મળે અને પુણ્યને પ્રાપ્તિ થાય ફક્તો हर हर महादेव अपने नो आरंभ करिए एक सौ आठ नामन अष्टोत्तरम नाम जैसे यूनुर्णन करी शंकर भगवान ने जय ओम शिवाय नमः ओम शंकराय नमः ओ महादेवाय नमः ओम स्थानवे नमः ॐ सर्वभूताधिपतये नमः ॐ सर्वाय नमः ॐ सर्वा सहारकारणाय नमः ॐ त्रिगुणममाय नमः ॐ गुणातीथाय नमः ॐ महारुद्राय नमः ॐ श्रेष्ठाय नमः ॐ त्रिशूलवरधारिणे नमः ॐ त्रिनेत्राय नमः ॐ त्रिलोकनाथाय नमः ॐ नीलकण्ठाय नमः ॐ भुजगन्नाथाय नमः ॐ भोजगन्धारिणे नमः ॐ शूलिने नमः ॐ पिशाचनाथाय नमः ॐ सुरेश्वराय नमः ॐ पापनाशाय नमः ॐ तिमीरनाथाय नमः ॐ आशुतोषाय नमः ओम त्रिविधता पापहाय नमः ओम असुर विनाशकाय नमः ओम सर्व संपत्त प्रदायकाय नमः ओम सर्व सुख प्रदाय नमः ओम गरलासाय नमः ओम उमा प्रियाय नमः ॐ पार्वतेपतये नमः ॐ सितेकण्ठाय नमः ॐ सफटि स्फटिकप्रभाय नमः ॐ गौराङ्गाय नमः ॐ भीमाय नमः ॐ कामदहनाय नमः वासिने नमः ॐ भस्माङ्गरागाय नमः रोगहत्रे नमः ॐ शोकनाशाय नमः ॐ त्रिपुरविनाशकारिण नमः ॐ विश्वधारय नमः ॐ अजन्मने नमः ॐ अनन्ताय नमः ॐ अन्तकातकाय नमः ॐ शवरकाय नमः ॐ गणनायकाय नमः ॐ शैलजाप्रियाय नमः ॐ <coughs> ॐ दक्षयग्नेविद्वशङ्काय नमः ॐ दक्षादेवरदायकाय नमः ॐ सतीप्रियकराय नमः ॐ षडानप्रियाय नमः ॐ गणप्रियाय नमः ॐ शशिशेखराय नमः ॐ जटाभारतराय नमः ॐ विश्ववन्थाय नमः ॐ जगदाथाराय नमः ॐ जगदाधारधारिणे नमः ॐ भक्तप्रियकराय नमः ॐ चन्द्रार्धशेखराय नमः ॐ स्थाणवे नमः ॐ कपालिने नमः ॐ शङ्खोजाताय नमः ॐ भवोद्धभवाय नमः ॐ वामदेवाय नमः ॐ ज्येष्ठाय नमः ॐ बलप्रदाय नमः ॐ भावनाय नमः ॐ सर्वपूतदमनाय नमः ॐ मनोन्मनाय नमः ॐ अघोराय नमः ॐ ॐघोरखोरतराय नमः ॐ रुद्ररूपाय नमः रूपेणे नमः ओम तत्पुरुषाय नमः ओम ईशानाय नमः ओम ब्रह्माधिपतये नमः ओम सदाशिवाय नमः ओम विष्णु पूजिताय नमः ओम कालातीताय नमः म्याम्याय नम ओं द्वंद्वातीताय नम ओं हिराण्या नम ओम मयस्कराय नम ओं शेवतराय नम बेले बिलिमने नमः ॐ बिल्वप्रियाय नमः ॐ तृष्णवे नमः ॐ प्रतरणाय नमः ॐ भवभयहराय नमः ॐ जगन्दानन्दकराय नमः ॐ वैशन्ताय नमः ओम ओम गंगा नमः गंगाबूारिणे नम ओं पिनाकारीणे नम ओं नमः ओम ब्रह्म बृहस्पतीय नमः ओम मोक्ष कराय नमः नीललोहिताय नम ओम अजराय नम ओम अमराय नम ओम, ओम त्रिदेवाय नम ओं वाराणसीवासा नम ओं मणिकर्णिकाय नम ॐ दुःखभञ्जनाय नमः ॐ संसारविनिवारकाय नमः ॐ जन्ममरणरहिताय नमः ॐ आदिदेवाय नमः ॐ सुरनरमुनिवन्दिताय नमः ॐ साक्षिणे नमः बोलो शंकर भगवान की जय तो मित्रों आज આપણે આ શિવ અષ્ટક નામાવલી નું આપણે પાઠ કર્યો તો અત્યારે બસ આટલું જ આપણે આગળના વિડિયોમાં ફરી મળશું ત્યાં લગી મના રાજા હર હર મહાદેવ